जिथे होर दे होर ध्यान रुजो हो ये तुसा अगो बोलना है ना तू अज इथे ना तू कल इथे ओ जिथे होर दे होर ध्यान रुजो ना तू अज इथे ना तू कल इथे ते कब्रस्तान गए हो ना सारे ही सरकार लिखते ने ओ फंडे पयो वेख लै रड़े उत्ते फंडे पयो वेख लै रड़े उत्ते